ओम नमो भगवते वासुदेवाय। नमस्कार दर्शक बंधु, मुझे मोर यूट्यूब चैनल आष्ट्रधर्म प्रकाश को स्वागत करुच्ची। आसतु जानिबा अगस्त 2025 रे मकर राशि व्यक्ति मानकर समय किपर रहिबो। एही मासिक राशिफल चंद्र राशि एवं लग्न राशि उपर आधारित। जदि आपणकर मकर राशि बा मकर लग्न होइथिबो तेबे एही मासिक राशिफल आपणक पई उद्दिष्ट। आसतु जानिबा अगस्त 2025 रे मकर राशि पई राशि चक्र रे ग्रह मानकर स्थिति किपरि अछि। अगस्त 2025 रे राशि चक्र रे मकर राशि द्वितीय स्थान रे राहु अवस्थान करछन्ति, तृतीय स्थान रे शनि अवस्थान करछन्ति, षष्ठ स्थान रे बृहस्पति एवं शुक्र अवस्थान करछन्ति। 21 अगस्त रु शुक्र सप्तम स्थान को जिबे, सप्तम स्थान रे बुध एवं रवि अवस्थान करछन्ति। 17 अगस्त रे रवि अष्टम स्थान को चलन करिवे। अष्टम स्थान रे केतु अवस्थान करछन्ति एवं नवम स्थान रे मंगल अवस्थान करछन्ति। यह थिला अगस्त 2025 रे राशि चक्र रे मकर राशि पई ग्रह मानकर स्थिति। जदि आपणकर किछि निर्दिष्ट समस्या थाए एवं आपण निजर जातकर प्रॉपर एनालिसिस करिया पई चाहुथांती तेबे वीडियो रे दिया जाइथिबा नंबर रे जोगाजोग करि परिबे। वर्तमान पर्यंत जदि मो चैनल को आपण सब्सक्राइब करिनांती तेबे सब्सक्राइब निश्चय करंतु। भिन्न भिन्न ग्रह मानकर गोचर रे चलन बा राशि परिवर्तन, ग्रह मानकर वक्री चलन, ग्रह मानकर शुभ एवं अशुभ योग एवं विवाहमूलक इत्यादि विषय रे मो चैनल रे बहुत इनफॉर्मेटिव वीडियो अछि, ताकू देखंतु एवं ए सबरो प्रभाव एवं प्रतिकार विषय रे जानंतु। अगस्त 2025 रे मकर राशि व्यक्ति मानकर स्वास्थ्य किपरि रहिबो आसंतु से विषय रे जानिबा। राशि रे अधिपति शनि तृतीय स्थान रे अछंती। तृतीय शनि अत्यंत शुभ फल प्रदान करंती, तेणु स्वास्थ्य दृष्टि अगस्त 2025 आपणकर बहुत भल रहिबो। स्वास्थ्य भल रहिबो, मन मध्य प्रफुल्ल रहिबो। धन प्राप्ति द्वितीय स्थान हेउछि धन प्राप्तिर स्थान। द्वितीयाधिपति शनि तृतीय स्थान रे अत्यंत शुभ स्थान रे अछंती। द्वितीय स्थान कुंभ राशि रे राहु शनिकर गृह रे अवस्थान करछंती, तेणु धन प्राप्ति दृष्टि बहुत शुभ समय अछि। शनिदेव कृपारु प्रत्येक कार्य रे सिद्धि हेबो एवं उत्तम धन प्राप्ति हेबो। राहुदेव कृपारु अचानक एवं अनएक्सपेक्टेड सोर्स रु धन प्राप्ति हेबार संभावना रहिबो। विद्या शिक्षा बा एजुकेशन पंचम स्थान हेउछि विद्या शिक्षार स्थान, एजुकेशन र स्थान। पंचमाधिपति शुक्र षष्ठ स्थान रे अछंती, तेणु विद्या शिक्षा दृष्टि समय एते भल रहिबो नाही। साथी रे बृहस्पति थिबारु सबुथिरे टिके कंफ्यूज रहिबे। डिसीजन नेबारे समस्या देखा देबो। मन अस्थिर रहिबो। निज मन उपरे कंट्रोल रखिबा को चेष्टा करिवे। संतान मानकर मध्य अगस्त 2025 रे समय एतेटा भल रहिबो नाही। स्वास्थ्य समस्या देखा देई पारे। विद्या शिक्षा रे मध्य भल प्रदर्शन करिवे नाही। मन सर्वदा अस्थिर रहिबो। मन स्थिर रखिया पई चेष्टा करिवे। प्रेम संपर्क बा लव रिलेशनशिप प्रेम संपर्क दृष्टि मध्य अगस्त 2025 एतेटा भल रहिबो नाही। निजर बाणी उपरे संयमता अवलंबन करिवे। अननेसेसरी आर्गुमेंट बा लड़ाई झगड़ा को अवॉइड करिया पई चेष्टा करिवे। वैवाहिक जीवन बा मैरिड लाइफ सप्तम स्थान हेउछि वैवाहिक जीवनर स्थान। सप्तमाधिपति हेउछन्ति चंद्र, जे कि अत्यंत चंचल। प्रत्येक राशि रे 2.5 दिन अवस्थान करंती, किंतु वर्तमान आपणकर सप्तम स्थान रे नवमाधिपति बुध अवस्थान करछन्ति, तेणु मैरिड लाइफ दृष्टि समय भल रहिबो। स्वामी स्त्री के मध्य रे संपर्क रे मधुरता रहिबो। अंडरस्टैंडिंग मध्य ठीक रहिबो। बुध आपणकर षष्ठ स्थान रे मध्य अधिपति होइथिबारु जीवन साथींकर स्वास्थ्य प्रति टिके ध्यान देबे। भाग्य नवम स्थान हेउछि भाग्यर स्थान। नवमाधिपति बुध सप्तम स्थान रे अवस्थान करुछन्ति, तेणु भाग्य दृष्टि अगस्त 2025 बहुत भल रहिबो। धन प्राप्ति हेबो। कर्म क्षेत्र रे उन्नति करिवे एवं विद्या शिक्षा रे मध्य उन्नति करिवे। पितांक तरफरु एवं जीवन साथींक तरफरु मध्य साहाय्य सहयोग मिलिबार संभावना रहिबो। कर्म क्षेत्र चाकरी बा कैरियर दशम स्थान हेउछि कर्म क्षेत्र स्थान, चाकरी एवं कैरियर स्थान। कर्माधिपति शुक्र रे बृहस्पति अछंती। बृहस्पतिंकर दृष्टि कर्मस्थान को मध्य रहउछि। वर्तमान मकर राशि रे तृतीय स्थान रे शनि अत्यंत शुभ अछंती, तेणु कर्म क्षेत्र चाकरी बा कैरियर दृष्टि समय भल रहिबो। वर्तमान शनि वक्री चलन करुथिबारु आपण कर्म को स्ट्रांग करंतु एवं एफर्ट्स को बढ़ांतु, देखिबे बहुत भल फल प्राप्ति हेबो। वाणिज्य व्यवसाय बा बिजनेस
ଆପଣଙ୍କର ଆୟ ଏବଂ ଲାଭାଧିପତି ମଙ୍ଗଳ ନବମ ସ୍ଥାନରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି। ରାଶିର ଅଧିପତି ଏବଂ ଧନାଧିପତି ଶନି ତୃତୀୟ ସ୍ଥାନରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଧନ ସ୍ଥାନରେ କୁମ୍ଭ ରାଶିରେ ରାହୁ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ ଦୃଷ୍ଟିରୁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଶନିଦେବ ଏବଂ ରାହୁ ଶୁଭ ଥିବାରୁ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟରେ ଉନ୍ନତି କରିବେ, ଆୟ ହେବ, ଲାଭ ମଧ୍ୟ ହେବ। ଏହା ଥିଲା ବିଭିନ୍ନ ଗ୍ରହମାନଙ୍କର ଗୋଚରରେ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଥିବା ଶୁଭ ଏବଂ ଅଶୁଭ ଫଳ। ମାତ୍ର ଏହି ଶୁଭ ବା ଅଶୁଭର ମାତ୍ରା କେତେ ରହିବ ତାହା ନିର୍ଭର କରିବ ଆପଣଙ୍କର ଜାତକରେ ଗ୍ରହମାନଙ୍କର ସ୍ଥିତି କିପରି ଅଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ଗ୍ରହଙ୍କର ମହାଦଶା ବା ଅନ୍ତର୍ଦଶା ଚାଲିଅଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଗୋଚରରେ ଗ୍ରହମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ରେଜଲ୍ଟ ମିଳୁନାହିଁ, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଜାତକର ପ୍ରପର ଆନାଲିସିସ୍ କରାନ୍ତୁ ଏବଂ ଆବଶ୍ୟକ ସ୍ଥଳେ ପ୍ରତିକାର ମଧ୍ୟ କରାନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ଜାତକର ଆନାଲିସିସ୍ କରାଇବା ପାଇଁ ଭିଡ଼ିଓରେ ଦିଆଯାଇଥିବା ନମ୍ବରରେ ମଧ୍ୟ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ। ମକର ରାଶିର ଘାତବାର ହେଉଛି ମଙ୍ଗଳବାର, ଘାତ ଚନ୍ଦ୍ର ହେଉଛି ସିଂହ ଚନ୍ଦ୍ର, ଘାତ ତିଥି ହେଉଛି ଦ୍ୱାଦଶୀ ତିଥି, ଘାତ ନକ୍ଷତ୍ର ହେଉଛି ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ର। ଏହି ଦିନମାନଙ୍କରେ ଅଘଟଣ ବା ଦୁର୍ଘଟଣା ହେବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ, ଟିକେ ସାବଧାନତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। ମକର ରାଶିର ଶୁଭ ବାର ହେଉଛି ଶନିବାର, ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଉଛି ବ୍ଲୁ ବା ବ୍ଲାକ୍, ଶୁଭ ରତ୍ନ ହେଉଛି ଇନ୍ଦ୍ରନୀଳମଣି, ଶୁଭ ଧାତୁ ହେଉଛି ଲୁହା, ଶୁଭ ଅଙ୍କ ହେଉଛି 4 ଏବଂ 8। ନିଜର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଏହାର ଉପଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ଶୁଭଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୁଅନ୍ତୁ। ମକର ରାଶି ପାଇଁ ଅଗଷ୍ଟ 2025ରେ ଶନି ଶୁଭ ଥିଲେ ମଧ୍ୟ ବୃହସ୍ପତି ଷଷ୍ଠ ସ୍ଥାନ ବା ରୋଗ ଏବଂ ଋଣ ସ୍ଥାନରେ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ପ୍ରତିକାର ନିଶ୍ଚୟ କରିବେ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର ଓಂ ଗ୍ରାଂ ଗ୍ରୀଂ ଗ୍ରୋଂ ସହ ଗୁରବେ ନମଃ ଜପ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ନେଇଥିବେ ତେବେ ଗୁରୁ ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଇଷ୍ଟ ଦେବତା ବା ଇଷ୍ଟ ଦେବୀଙ୍କର ଶ୍ରଦ୍ଧାପୂର୍ବକ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ପୂଜା କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଓಂ ନମଃ ଶିବାୟ ଜପ କରନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାର ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଇ ଶିବଙ୍କର ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରନ୍ତୁ। ନିଜର କୁଳ ପୁରୋହିତ ଏବଂ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଭଲ ରଖନ୍ତୁ। ପିତାମାତା ଏବଂ ଗୁରୁଜନଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ନିଶ୍ଚୟ ହେବ। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସେୟାର କରନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତେବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ମତାମତ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନଃ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟା, ସର୍ବେ ଭଦ୍ରାଣି ପଶ୍ୟନ୍ତୁ, ମା କଶ୍ଚିତ୍ ଦୁଃଖଭାଗ୍ ଭବେତ୍। ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ। ନମସ୍କାର।